जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चला एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ म दूसर चरण के 70 सीट बर 1459 नामांकन आइस, प्रत्याशी मन ह ठोकिस ताल। नामांकन के आखिरी दिन भीड़ के साथ शक्ति प्रदर्शन। रायपुर के 10 लाख लोगन बर राहत के खबर, आज ले फेर शुरू होही जलापूर्ति। छत्तीसगढ़ म कांग्रेस के नवा एक्शन प्लान तैयार, 15 नवंबर तक आठ अभियान चलाही समिति। प्रधानमंत्री मोदी आज मोर माटी मोर देश अभियान के अंतिम कार्यक्रम ला करही संबोधित। मुकेश अंबानी ला 4 दिन म तीसरा धमकी मिलिस, मांग के रकम बढ़ के 400 करोड़ रुपए होइस। ईमेल भेजे वाले ह कहिस, देश के बेस्ट शूटर ले मरवाबो। उत्तर प्रदेश के हरदोई म कार एक्सीडेंट म पांच लोगन के होइस मौत। मराठा आरक्षण के मांग म दू विधायक के घर जलाए गइस, एनसीपी दफ्तर म आग लगाइस। बीड जिला म धारा 144 लागू होइस, दू सांसद के इस्तीफा। कतर म कैद आठ भारतीय मन के परिजन ले मिलही जयशंकर, नेवी चीफ बोलिन सजा के डिटेल रविवार के मिले वाले रहिस, नइ मिलिस। हिमाचल म पर्यटक वाहन म 70% घटही tax, all India permit vehicle ल बड़े राहत मिलिस। अभिनेत्री उर्फी जावेद ल मिलिस जान ले मारे के धमकी, मुंबई पुलिस ले करे शिकायत। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ल लाइक और सब्सक्राइब करना झन भूलहू। तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।